Mic testing, hello, hello. चालू हे भाटो, सुनात तो हे, अउ कतक हेलो हेलो करथस, बोल ना। मोला कहीं बोले ला आही तब तो बोलहूँ साले हो, अलकरहा फंस गए हूँ। ले ना भाटो बोल, जय बोला ना, घर में। अरे ये टुरा मन अतका बेरा ले काय करत हे? अभी ले तो आ जाना चाहिए। अई हाँ, आ तो जाना चाहिए, फेर अभी ले तो नहीं आए हे। याहू टुरा मन ना कोमाखान रेलवे स्टेशन गे हे कि रायपुर रेलवे स्टेशन गे हे? आवत होही जी। अरे तैं ह उहाँ काय खोजत हस मरे नार में? करेला सील होत हों जी। यहू टुरा मन जल्दी आतिस नहीं का? महू ला रामायण सम्मेलन में जाना हे, ओती रामायण सम्मेलन रखे हे गाँव वाला मन। आवत होही जी, बैसाखू मन तो घलो जही रामायण पढ़े बा। ले, ये दे आवत हे कस लागथे। फेर ए टुरा मन अपन के रिक्शा में गे रिहिस अउ दूसरा के रिक्शा में कइसे आवत हे? अई, कहाँ जी? अरे वो दे तो आवत हे, देख ना। अई, मोर करम फूट गे, दूसरा के रिक्शा में नहीं आवत हे जी, अपनेच रिक्शा में आवत हे। हैं? त वो रिक्शा चलावत हे तेन तो दूसरा हरे? अई, वो रिक्शा चलावत हे ते दूसरा नहीं होय, हमर दमांद हरे। हैं? ये टुरा मन उही ला रिक्शा चलवात हे साले मन। मर गया दादा। सोने की साइकिल, चांदी की सीट। वाह रे टुरा हो, अपन भांटो ला रिक्शा चलवात हो अउ पीछू में आराम से बैठ के गाना गात हो। उतरो, तुमन ला बतात हों। अरे अब नीचे उतरो, चुपचाप बैठे काबर हो? पाँव परत हों बाबूजी। हाँ, खुशी रह, खुशी रह। पाँव परत हों दाई। अई, हाँ, खुशी रह बाबू। अब कइसे? तुमन ला नेवता दे जा लगही का बे? उतरो चलो। हमन नहीं उतरन, ते मारबे। अरे नहीं मारों ना, जल्दी उतरो चलो, मोर टाइम होवत हे। ते मारबे, मैं जानत हों। तुमन ना मोर दिमाग खराब मत करो, नहीं उतरहू ना तब मार खाहू अब। चलो उतरो जल्दी। ले बैठे रहन दे जी। मैं हो रामायण होत हे तेती जावत हों, चुपचाप नीचे उतरो, तैयार हो, अउ अपन भांटो ल घलो लेके आहू, रामायण होत हे तेती। हाँ बाबू। अई, त तुहरो मंडली ह तो रामायण पढ़े बैठही का रे? हव काकी, हमू मन बैठबो। बिहनिया ले पांच-सात घांव अनाउंस होगे ने, गांव वाला मंडली मन पहुंचो करके। जल्दी तैयार हो अउ पहुंचो चलो वहां। हव। ले, तें बाबू ल बैठार, चाय पानी पिया, मैं जावत हों, बड़ इंतजार करत हों। हव, ले तुमन जाव। अउ जल्दी तैयार होके आना हे, सुनेव कि नहीं? अबे चलो जल्दी उतरो, रामायण सुनाए लेगहू का? कइसने हे गाथो तेला महूं सुनहूं। दई वो, देख ना भांटो हाँसत हे। अई, नहीं हाँसत हे रे, कइसे रामायण गाथो तेला महूं ल सुनाहू कहत हे। रामायण सुने ला जाबे तहन सुनबे भांटो, कइसे सुनाथन तेन ला। लखन सिया रामचंद्र की जय। ओ दे दाई, फिर हाँसत हे भांटो हा। अई नहीं हाँसत हे रे, जल्दी तैयार हो अउ जाव चलो। अरे ले ना जल्दी शुरू करो जी, अउ कतका टाइम लागही? एमन कतका बजे शुरू करही बाबूजी? ये दे अब गांव वाला मंडली मन बैठ तो गे हे जी, अब का लेट हे ते पता नहीं। हमर गांव में अइसने लेट नहीं होय भाई, तुरंत शुरू हो जाथे। अरे अब पता नहीं का चीज के लेट होत हे तो जी। अउ संचालक ह नहीं आहे कहत रहिस जी, संचालक ह नहीं आहे कथे गा, संचालक आही तहन चालू होही। एक घांव हमरो गांव में बाबूजी संचालक ह नहीं पहुंचिस, मैं ह खड़ा होंय तुरंत माइक ला पकड़ेंव, अइसे संचालन करेंव, सब खुश होगे, तुरंत मंडली मन बैठ गे। कोन ला बलाए हो जी संचालन में? अउ अभी ले कइसे नहीं आए हे? ओ एसके सर ला बलाए हन कका, फेर पता नहीं अभी ले कइसे आवत नहीं हे ते। अरे, वो जब आही तब आही जी। ये दे हमर बाबू घलो संचालन करथे, इही ल बलाव। का? संचालन? हव, वो एसके सर ला बलाए हन कहत हे, ओकर कोई ठिकाना नहीं हे। तब तक जा, तैं संचालन कर देबे बाबू, जा। बाप जनम कभू माइक पकड़े नहीं हों, बड़े बड़े फेंक परे हो मोला बने कही करके। अब कइसे संचालन करंव? फंस तो गेंव। कइसे? का सोचत हस बाबू? जा ना जी, संचालन कर जा। हाँ हो बेटा, जा ना गा जल्दी। ले ले भाई, चल जल्दी, चल चल चल। हाँ, हाँ, ले ले, चल, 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 चल। अरे अरे, हल्ला मत करो ना, जात हे। ले बाबू जा। इज्जत ला राख लेबे भगवान। इकरे बर कहिथे, कोई करा फेंकना नहीं चाहिए। ले जा न गा, का सोचत हस, चल चल। इज्जत ला राख लेबे भगवान। ले भांटो, जल्दी शुरू कर। ले ना भांटो, शुरू कर। काय बोलों? Hello, hello, hello. Mic testing, hello, hello. चालू हे भांटो, सुनात तो हे, अउ कतक हेलो हेलो करथस, बोल ना। मोला कहीं बोले ला आही तब तो बोलहूँ साले हो, अलकरहा फंस गए हूँ। ले ना भांटो बोल, जय बोला ना, घर में तो बोलावत रहेस। काय करंव, एक काम करथंव, दानदाता मन के नाम ला पढ़त रथंव, तब तक एसके सर आ जाही। हेलो, हेलो, हाँ, आदरणीय सभापति महोदय, मेरे गुरुजनों, सहपाठी भाइयों और बहनों। रामायण के संचालन करत हस कि 15 अगस्त में कविता सुनात हस भांटो? हेलो, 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 हाँ, आज के रामायण कार्यक्रम ला जेमन सफल बनाए में चंदा दे हे, ओकर मन के नाम मैं पहली पढ़त हौं, काबर कि आज के हमर रामायण रंगा कार्यक्रम ला सफल बनाए हे, ओकर मन के नाम इस प्रकार हे। चल बेटा, इही सही आइडिया हे। दानदाता मन के नाम ला पढ़त रथों, तब तक एसके सर आ जाही। हेलो, हेलो, हाँ, आज के रामायण रंगा कार्यक्रम ला सफल बनाए बर जे मन अपन सहयोग प्रदान करे हे, ओकर मन के नाम हे विजय साहू अरन से, देव कुमार ध्रुव, दुर्गेश सोनकर खुज्जी से, देव बाहू वीडियो, शिवम खरे, प्रमोद खरे, विनोद खरे बीएसपी से, मनप्रीत कौर, नेतराम धीवर जवय, योगेश निषाद रायपुर से, सीजी शॉर्ट क्रिएटर, रितेश बंजारे हरदी से, बलराम नेताम, मदन रामटेके, नरेश यादव, रवि सोनकर, अमरीका बाम्हनटोला से, कौशल आशा, एच के सिन्हा, दुर्गेश मिश्रा खैराटकला से, राजेश कुमार। हेलो, हेलो, आवाज ला कन बढ़ा ना जी, एक कन बढ़ा। हाँ, ठीक हे। उमेश साहू बगतराई धमतरी से, मोहन यादव मुढ़ेना से, दुर्गेश कुमार जांगड़े, राकेश नेताम, मनोज साहू, महेश, हेमंत कुमार पुरैना, मुकेश पुरैना, रघनी पुरैना, कोमाखान भटगांव से, देव कुमार साहू, पूनम साहू मुनरेठी से। अतका झन मन आज के कार्यक्रम ला सफल बनाए में अपन सहयोग दे हे। ले भांटो, अब कार्यक्रम ला चालू करवा। दानदाता मन के नाम ला बीच बीच में बोलबे। एसके सर तो नी आय कहत हे, तिही ह संचालन कर। अब तो मर गे बेटा, अब लंबा लंबा फेंक ना। हेलो, हेलो, हाँ, तो लेवाव, हमर सामने प्रथम पुष्प के रूप में मंचस्थ होए ला जात हे पहला मानस मंडली, बैसाखू मानस मंडली। हेलो, हेलो, हाँ, माइक वाले भैया से निवेदन हे, इकर मन करा माइक लगाओ भाई, फिर कार्यक्रम चालू होही। एको ठन शायरी बोल ना भांटो, अइसने शुरू करबे का? इहाँ आवाज नहीं निकलत हे साले, हालत खराब होत हे, कहाँ ले शायरी बोलहूँ? ले ना भांटो, एक ठन बोल ना। हेलो, हाँ, हवा हिलता नहीं, पत्ता हिलता नहीं, हवा हिला देती है, पत्ता हिलता नहीं, हवा हिला देती है। ऐसे मानस मंडली के लिए जोरदार ताली से स्वागत कीजिए। हेलो, हेलो, हाँ, माइक लग गे हे। अब सब अपन माइक टेस्ट कर लो भाई, ओकर बाद आज के रंगा रामायण कार्यक्रम ला शुरू करबो। हेलो, हेलो, हाँ, एक कनिक बेस दे, ट्रेबल ला एक कनिक कम कर, मिड ला एक कन बढ़ा। हेलो, हेलो, हाँ, एक काम कर, पहली जिसने रहिस उसने सेटिंग रहन दे। बैसाखू, तोर ला चेक कर। हेलो, हेलो। बैसाखू भाई, हेलो, हेलो, एक कनिक पतला करवा। हेलो। ला, ला, ला। हेलो, हेलो, थोड़ा सा बढ़ा। हेलो, जय श्री राम, जय श्री राम। Hello, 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 check. Hello, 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 एक के कनिक इक्वल दे। हेलो, अउ पतला कर दे कनिक। हेलो, हाँ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनहुँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। हेलो, हेलो, बढ़िया है, ठीक है, ठीक है। हेलो, हेलो, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। हाँ। पास बुलाती है। हाँ, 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 कम कर, कम कर। हाँ ले, अब देख। जय श्री राम, जय जय श्री राम। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मेरी माँ ने मुझको बेटा कह के बुलाया है। माँ, मेरी माँ। हेलो, हेलो, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, ले जी, शुरू करवा। हाँ, बाबू, सुन ना, एक कनिक सुन ना। ओ मुख्य अतिथि मन आ गे हे कहाथे, ओकर मन के स्वागत करवा दे, उद्बोधन करवा दे, ओकर बाद फिर रामायण ला चालू करबो। चल, बढ़िया होइस, मोला छुट्टी मिलही कम से कम। हेलो, हेलो, हाँ, जैसे कि अभी खबर मिले हे कि हमर आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि मन यहाँ पहुँच चुके हैं, त ओकर मन के पहली स्वागत होही, उद्बोधन होही, तेकर बाद फिर रामायण के कार्यक्रम होही। ए काय नाटक हे यार, बइठार देथो अउ अतिथि मन के स्वागत करथो। हाँ, तो मैं इन्हीं शब्दों के साथ अतिथि मन के स्वागत करना चाहूंगा। चलो भाई, सब ला मोर साथ गाना है। का? आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। तो हमारे बीच हमर आज के मुख्य अतिथि पहुंच चुके हैं। आप मन के स्वागत होही, सत्कार होही, ओकर बाद फिर रामायण होही।